नाज़रीन पाण ख़बर शामिल कयूं था कराची मां जमायत इस्लामी जे हिकु वफ़द डॉक्टर इम्तियाज़ पालारी सूमार गुरबत जे अॻुवाणी में मुस्लिम लीग नून जे अॻुवान कादिर बख्श कलमती सां संदसि गॾाप वारे फार्म हाउस ते मुलाक़ात करे संदसि हिमायत घुरियो। उन मौक़े ते मुस्लिम लीग नून जे अॻुवान कादिर बख्श कलमती आयल वफ़द खे मान ॾींदे सभिनी उम्मीदवारनि खे हजरिकूं उड़ायूं ऐं चयो त जिते नून लीग जा उम्मीदवार न आहिनि मक़ामी सुलह ते असां जमायत इस्लामी जे उम्मीदवारनि जो सपोर्ट करण जो ऐलान कयूं था। उन मौक़े ते कादिर बख्श कलमती चयो त जमायत इस्लामी जा उम्मीदवार जस लाणा जेके पैनल तौरु बीठा आहिनि। उन मौक़े ते जमायत इस्लामी जे अॻुवान डॉक्टर इम्तियाज़ पालारी सूमार बुरफ़त ऐं ॿियनि चयो त असां कादिर बख्श कलमती जा थोराइता आहियूं जिन असांखे मान ॾींदे असांजे उम्मीदवारनि खे सपोर्ट करण जो ऐलान कयो। असां उम्मीद कयूं था त अॻिते बि मलीर जे मसइलनि लाइ कादिर बख्श कलमती जहिड़ा हक़ीक़ी हॾ ॾोखी माण्हू इलाइक़े जे बहितरी लाइ असां सां गॾिजी कमु कंदा। जेके पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ जी जेका तंज़ीम आहे हिते सूबा सिंध में ऐं सूबा जेको पंहिंजो ज़िला मलीर में असां कुझु यूसियुनि ते फाइट कयूं पिया ऐं कुझु यूसियुनि ते असांजा उम्मीदवार कोन्हनि ऐं जिन यूसियुनि ते असांजा उम्मीदवार कोन्हनि असां इहो पहिरें पंहिंजी मीटिंगनि में इहो तय कयो आहे त जिथे जेके बि बाकिरदार माण्हू हूंदा मलीर जा बाकिरदार ऐं जेके मलीर जी ख़िदमत ते यकीन रखंदड़ माण्हू आहिनि असां उन्हनि जी सपोर्ट कंदासीं उन्हनि जी हिमायत कंदासीं। हू कहिड़े बि तंज़ीम सां कहिड़े बि पार्टी सां उन्हनि जो तालुक़ु हुजे उन सां असांखे सरोकार कोन्हे लेकिन असां उन्हनि धुरियुनि जी हिमायत कंदासीं जेके मलीर जी ख़िदमत ते यकीन रखनि था जेके मलीर में ज़रूरत करे पंहिंजी जेके आहिनि पंहिंजे हक़नि जी विढ़ण लाइ जदोजहद कंदा। असां उन्हनि तमामु जेके बि तंज़ीमूं आहिनि जेके बि पार्टियूं आहिनि जेके बि उम्मीदवार आहिनि मुख़्तलिफ़ इलाइक़नि में विढ़नि पिया असां उन्हनि मस्बत क़ौतनि जी इंशाअल्लाह हिमायत कंदासीं। जनाब मोहतरम कादिर बख्श कलमती साहब जो साईं जन सियासी वबस के पंहिंजी जॻह ते लेकिन पाड़े के हवाले से ज़िले मलीर के हवाले से ज़िले मलीर में मसाइल ते गॾिजी जदोजहद करण के हवाले से असांजी उम्मीदवारनि खे सपोर्ट ॾियण के हवाले से असां तमामु घणो जमात इस्लामी के पारां उन्हनि जो थोराइतो आहियां। इन खां अलावा जेकी असांजी इहा वर्किंग रिलेशनशिप आहे उहा कादिर बख्श कलमती साहब जहिड़नि सुजाग ऐं हिकिड़े हौसले वारे माण्हुनि सां असांजी वर्किंग रिलेशनशिप जो आगाज़ घणो पहिरीं थी चुको हो। अॼु साईं कादिर बख्श कलमती साहब भी असां सां हिन मामले में गॾु आया आहिनि। कोहिस्तान राजूनी इताद में भी असीं साईं कादिर बख्श साहब खे इहा गुज़ारिश करूं था त असांजा ॿ मिली थियनि त असीं पंहिंजे ख़िते जे लाइ कमु कयूं हिते मौजूदु जेके मसाइल आहिनि उन्हनि ते गॾिजी हिकिड़ो जॉइंट मौक़िफ़ रखूं ऐं ॿी बलदियाती इलेक्शन अॼु आहिनि सुभाणे कोन हूंदा ऐं इनशाअल्लाह इन बलदियाती इलेक्शन में भी असीं चाहियूं था त फेयर ऐं आज़ादाना तौर ते इंतिखाब थिए ऐं इन्हनि में माण्हू चूंडिजी अचनि उहे माण्हू चूंडिजी अचनि जिन खे वाक़ई हिकिड़ो रियल ऐं हक़ीक़ी मैंडेट मिले। लिहाज़ा इन्हनि एजेंडा ते असांजो इतफ़ाक़ थियो आहे असां इन्हनि एजेंडा ते अॻियां वधाईंदासीं मलीर जी तरक़ी लाइ जदोजहद कंदासीं। जेकॾहिं कराची जो मौक़िफ़ आहे त कराची खे इख़्तियार ॾिनो वञे अहिड़ी तरीक़े सां मलीर खे बि इख़्तियार ॾिनो वञे। कराची जेकॾहिं रेवेन्यू कमाए ॾिए थो त ज़िलो मलीर बि वॾो रेवेन्यू जनरेट करे कराची जी इकॉनमी खे ॾिए थो। कराची जा वॾा मेगा प्रोजेक्ट्स हिते आहिनि हाउसिंग प्रोजेक्ट्स हिते आहिनि। इन खां अलावा स्टील मिल हिते आहे पोर्ट कासिम असांजे ज़िले मलीर में आहे त लिहाज़ा मलीर जे हवाले सां मलीर जे हक़ जे हवाले सां असां बिल्कुलु साईं सां मुतफ़िक़ आहियूं। इनशाअल्लाह इहा वर्किंग रिलेशनशिप जारी रहंदी ऐं इनशाअल्लाह असां इन में घणियूं मंज़िलूं बि तय कंदासीं ऐं घणा हदफ़ बि हासिल कंदासीं। घणो थोराइतो आहियां कादिर बख्श साहब जो ऐं जमात इस्लामी जे कैंडिडेट खे हिमायत कई ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी डॉक्टर कादिर बख्श साहब जी गुफ़्तगू मां त हिकिड़ो प्रोडक्टिव माण्हू थियणु जेकी आहे विजन रखणु ऐं पंहिंजे इलाइक़े जो ख़्यालु रखणु इहो तमामु तर शयुनि खां मथे ॻाल्हि आहे त रंग नसल मज़हब इहे सभु शयूं पाईंदा आहिनि पर जेके बि माण्हू हिते रहनि था उन्हनि जी सोच रखणु उन्हनि जे डेवलपमेंट जे बारे में सोचणु इहा वॾी ॻाल्हि आहे। अॼु ताईं कंहिं बि तंज़ीम जेको आहे घणी जेकी तंज़ीम तव्हां ॾिसो था हिते जेकी कमु कनि थी पियूं उन्हनि जो घणो राज रहियो आहे पर राज में राज बि कुझु न मिलियो आहे। मां तमामु तर शुक्रगुज़ार आहियां तमामु माण्हुनि जो ऐं अलाह साईं सां असांजी दुआ आहे त उहो अहिड़ी जेकी सपोर्ट असांखे मिले जीअं असांजा उम्मीदवार इन तक में कामयाबु थियनि कामयाबु थी ऐं जेको हिन जो विजन आहे